देख ले रे, रोक ले, ओ भाई। ओ नारक्या, अठे रोक। थार जीजी रो रोक रे। चोखो? ठीक, भाग जा। अरे राम राम रे धन्या। राम राम। घणा खुण सूं बतला रे छे, मारा तेजी को यो सारा दन बिजी रे छे। पटवारी ने फोन कर लिया जा यार, बो भी कोनी आयो। चाय बना देगा एक बढ़िया सी शानदार। पटवारी। अरे पटवारी की जीजी रो, कोड़े मरगो तू? अरे कुजा, अठे चाय की थड़ी पर छूं मैं। आजा फटाफट आजा यार, 12 ही बज गई की बैंड रो। आजा, आजा। के बाद में गुवार बेच रहे छो, जो भी 20 रुपए किलो ही गयो, कोई मेहनत बावड़ी कोनी भाया। अब की बार तो कोई दम कोनी। अरे दादा, इन कारकरां को ठा ले, कोई चाय बना दे, बनाओ तो यार, कत्ती देर की ठा ला पोपड़ा करता तन भी। बैठ बात थोड़ी सी। ये गुल्ले भाया का भी बेगा सामान पक जाए छे, जो मारा नाक में दम कर राखे छे, मारा तो पका ही कोनी। अब मैं काणा खोड़ा तो नीचे दे ले रहा हूँ, जो पकबा में टेम ले ले छे साला। पल्लिया और गई, कोड़ा का कट्टा न और ले लियो सारा। नया लेर जाणा पड़ेला। दादा साहब को चाय पीबा तो बुला रही थी, एक मिनट चाय पी ले, चला फिर। मारा तेजी को इतनी टेम काड़ा काम लगा दी कि जीजी को सामान बक्यो ही कोनी। और वो भी करम फूटो छे। अरे भाया, कोई तू चाय बनाओ लो या कोई शरबत बना रही छे या कोई बीरबल की खिचड़ी बना रही छे कि जीजी रो कत्तो टेम लागो यार। ओ आगो फरिया पगा को। अतो टेम काम लगा दियो करम फूटा। अरे यार, मार काई जब करेला छन जो काणा छा, जो आड़ तो पली नूंदी दुआ दियो, देता ही ऊपर ना आगे तो यार। अरे वाह, जो फिर बक्या कोनी बक्या? बा में तो टेम लागो, वान बेचबा में यार। आधो टेम तो तू खो दियो, आधो टेम वो चाय आलो खो दियो, इकी जीजी रो 12 तो 1:30 बजगा, कलिया की टेम हो रहेगी। तो चाय काई पीर चालो तो यार? अच्छा लगे यार। जूस पी ले लगे लम चाल। जूस पाओ लो आज 12 तेजी को। ओ भाई, अरे आज यो जूस पाओ लो, चाय आय नहीं पिएंगे। हाँ, हाँ, तो काई बात है? हाँ, तो ये आज तो अंग्रेजी में असली कढ़ाई में चलेगा। अरे बिल्कुल, आज तो पटवारी जी पावर में है, कलेरा बेचे छे आज। माल आया हुआ तगड़ा वाला। बेचने काणा बक्या छे, जको पी चल ला। चल भाई। 250 रुपया का बक्या छे। चल मेरा पटवारी, क्या दिक्कत है? आम भी लेर चला यार। ला रे भाई पटवारी यार। गुल्ले भाई यार, आज तो पिकअप वालो भी थोड़ो छोड़ रही गयो, अपन तो पगा पगा चालनो पड़ेलो। पिकअप वालो यार, जातो ही 12 बजगा का रोलो हो गई। हाँ, वो एक तो 11 बजे ताणी तो ले चल यार, 12 बजगा तो मौको लेर जाऊंगा। अरे, अरे भाई, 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 भाई। कटे जा रही हो? कटे जा रहा। तो दो सवारी जा। बैठ जाओ। हैं? 10-10 रुपए दे दीजो। अरे भाई, 10 रुपए का, 10 रुपए। अरे रोक भाई। बैठो, 10 रुपए। बैठ, बैठो, बैठो। 10 रुपया का यार? थारा जैसा बारह तो फ्री में घुमाओ छे। अरे भाई यार, ये बात है, 10 को तो 1% ही को लागे थारी गाड़ी में। मजो आ रही तो खूब यार, गुल्ले भाई, मौजी का बम्बी। क्यों ना पटवारी, आपा दोनी लिया वहां से। मैं डिब्बी चला लिया तो भाई, पैसा कमा लिया। दान तेरे से निकलाओ ना आपका। कौन चलो गई? भाई, वहाँ जाओ। माठा का वो 40 में रोक जा, रोक गाड़ा। मैं तो जा पाता, रोक। चोखो तो फिर। धन्यवाद रे भाई। ठीक, चलो। पटवारी। हाँ। बैठी का पड़ेगा, 12 बजगा। तो 12 तो बजे ही ला, रोजीना ही बजे छे। छोरा छोरा थाड़ी आम भी ले चला गई। तो आम तो लेर चला ला फिर। सीजन चल जाओ रे यार। सीजन का ही तो आया ही था तो ले चलना, ठेठ ही आगा तो। तो चाल, तो चाल, आम भी ले चल। चाल। राम राम रे भाया। ए गोला काय भाव दे रहे थे? अरे गुरुजी। अरे राजू जी थे, मारा बाबा कोनी जाए यार? अरे यार, ना अपने संग ने दुकान लगा मिले तो अपन जा रहे हैं। अच्छा, दुकान लगा मिले तो कहाँ की? कपड़ा की छे। कपड़ा की दुकान लगा मिले यार, दो चार कपड़ा मान भी देने, कोई कमीज गारा का टुकड़ा। आओ यार, ते यार, बड़ी ना होई कोने यार। हाँ यार, कोई आवला, आवला पटलन ताणी भी चाहिए, कोई साड़ी वगैरह, क्यों रे? चाहिए यार, धोती भी चाहिए एक तो। धोती भी चाहिए। आवला राजू जी, आवला था ओड़ी। 250 ग्राम भी दे दो। अरे, अरे भैया, ये काय भाव दियो ये मतीरा? आम दो, आम दो। अरे, ये सुन जी, आम दे दो। अच्छा, आम छे के यार, मोटा मोटा छे, कोई मतीरा तो नहीं छे। 100 रुपए किलो। वो काय खरी देख। अरे ओ भाई, काय भाव दे रहे थे? 100 का 1.5 किलो। 100 का 1.5 किलो। आ, गुद्दी दूला, काल 50 का 1.5 किलो दिए थे। बात कर रहे थे यार। रात रात में भाव बढ़ाए थे, कशो 100 का 1.5 किलो यार। अरे, थारी बातें और नीलो आसमान था कभी। अरे बादेव, दे भाई आधा ही किलो दे। इंद्रधनुष था कहीं निकला देख, माँ कभी निकला दे रे। कहाँ दिख रहा है? हैं? कहाँ दिख रहा? बड़े ही कौन दिख रहा? थारी बात है, पूड़िया से खेजड़ी दे। अरे। कहाँ? कहीं नहीं दिखे, एक बार हाथ दो डूम पड़े से। तू तो या कर, आधा किलो आम दे। आधा किलो? आधा किलो दे। आधा किलो भाई, चलो, 1 किलो तो ले ही लिया। तो घणा आधा किलो ज्यादा पैसा दे रहा है। भाई, ले ले पहला। 250 ग्राम में दे दो। 250 ग्राम ये दे राजू जी। अजी लियो, लियो। अरे माठा को यार, वो गोळो छे काई छे। कार देख ले। राजू जी, काई छे यो? यार, वो तो आलू बुखारो। बुखारो? आलू बुखारो जी। आलू को काई करना, सब्जी बनाओ लोगे कोई, आम निकाल खा ले। हाँ, सब्जी वालो लगाओ जो खाबा को हो जाए अलग। अच्छा, खाबा को। आधा किलो दे दे। आधा किलो आम दे भाई, बढ़िया सी। हाँ, बढ़िया, टिप टॉप। पहला कोणा में, पहला कोणा में। ठीक साहब, ठीक। पटवारी जी। जा जी। माँ के हाथ। अरे तुम भी ला ला यार। ठीक है, आधा किलो दे दे। अरे काळा मत दे यार, काळा दे दे, काली छोकरा का 10 लगा दिए को डंका दे बाळ। ऐसे लगा यार, ऐसे लगा यार, विद्या दौड़ा रही हो थारी। सोनो थोड़ी तोल रो जी के भाई, तू नाटक करियो जे। ए छोटा ने तार मोटो मेल दे। मोटो मेल? हाँ, मोटो मेल बढ़िया। फेंक लियो, फेंक लियो, करो फूटा। अच्छा, अच्छा। चल, तोल दे, तोल दे। तोल फटाफट तोल। अरे बात, वो सांप आ गया रे उधर। ठीक है, ठीक ले, चाल आजा। गोरला। हाँ। मारी थेटिन तो फोन आ रहा था। देखा उठा। उठाऊंगी? हाँ। यार, फूफो दिया को तो? कोन आओ वो, अपन मंजूस में बैठे से, दिखे ही कोन। हाँ, ये भी अपने मिनट आधार तो कोई देख भी कोन थका अपन। हाँ। Hello, I love you. ताई तर्री ताली तू? ताई तो अंदर री। मैं तो ताई तो अंदर रहो। मैं तो मंदूत में बैठो तू। मंदूत में क्यों बैठा था? वो गाय में लुक में इतनी खेल रहा था। ये तो मेर गौर लो था ना, मंदूत में बैठा था। ले मारी बात कर। थारी बात क्यों करूँ? मैं भी करूँ, देखा भी सुबह आते। नहीं, मैं तो करूँ, तू पटा ले तो मारी सेटिंग में। अरे कौन पटाऊँ? सही में तीन बात ही करूँ मैं तो। का बाप की तो कौन का पता हो कौन? हाँ, बाप की सौगन। तूने, ओ आली, मैं तेरे तू गौर लो, तारे तू बात कर लो। है ना, तूने भी तो ज्यादा मुंह मत लाग दे। वो तने पता भी तक है। ले बात कर। हेलो, रूपा की गर्लफ्रेंड बोल रही छे तू? तो मैं थार से तीन शब्द बोलबो चाहूँ छूँ। बोलो, I love you. A, I love you तो बोल रहा था। नहीं, हेलो, अरे मैं बोलूँ तो मैंने कियो तो कि तू I love you बोल दे मारी बदे, मतलब मारी हो तू बोल दे, तू बोले तो। बुरा मत मान। तूने, मैं कह रही तू, तू रात में दीम्बा आवली की आप लगाओ ना? आवली? हाँ, तो तू दीम्बा हो ने, तो मैं लाल कलर का कपड़ा था ना, मैं मत पहन रहा था। क्योंकि आली तू तो नहीं, एक धरती थी, एक तो गोती थी, एक तो थी। और मैं लाल कलर का कपड़ा पहन रहा होता ना, तो थलेंडर लागे था, थलेंडर। वो गौर ना कहते कि रूपा थारो थलेंडर आगो, रूपा थारो थलेंडर आगो। तो लाल कलर का कपड़ा नहीं पहन के आना, ठीक? वो तीन बार सूट पहना था, मस्त थी। ठीक है। और थारी मम्मी पापा ताई कर रहे थे? ताई तो तेरे खेत में थे। अब तो नहीं वीडियो कॉलिंग तरा दी। कर। हाँ, तरा। हाँ, कर। ले तू ऑनलाइन ना फिर वीडियो कॉलिंग तरा। पण आप तो फोन ही तू। हाँ, एक ही पेड़ काम किया कर ला वीडियो। तूने, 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 ए, थोड़ी, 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 मैं तेरे तो यार, मैं कन फोन तो ने, माको फोन खाई पूपो दी गयो। मतलब पूपो दी लेगो, मन दी गयो तो वो। तो बार मारे पूपो दी आवलो ने, तो फिर मैं थारे तो वीडियो कॉलिंग करूँला, बस मस्त। ठीक ताल, मैं फिर बाद में बात करूँ तार तो ने। बगाई में लुक में इतनी खेल रहे थे कि मैं दाम दे बागा। हाँ तो मैं लुक रहता है ने। ठीक, ठीक, ठीक। लुक दे, लुक दे बागो। देख ले पटवारी, है, ए लिखा छे डबाक यार, उल्लू बणा री की जीजी रो आधा किलो आम ले जो और 1 किलो ये मेल ले यार। 1 किलो तो मैं भी मेल ले। हाँ, तू तो मेले जो करम फूटो सो तू तो आदमी। मैं 50 रुपया तो दे रहा हूँ, तू काई कोन दे रहा हो? तो मैं 1 किलो ले आई, तू 1.5 किलो ले आई, जिसो दे रही थी 50 रुपया तो। 50 रुपया तो दे रहा है, खा बागो चट्टू तू। कत्ता का दे रहा है सामान आज? सामान देख, 250 रुपया का तो काणा। हाँ। और 2000 का तो सही था जो, और 1200 रुपया का कोड़ा। 1200 रुपया कोड़ा काणा तक हाथ बेचे, करम फूटा थोड़ी तो शर्म कर तू यार, लोग बाग काणा खावला तो काई खेला तने? गरीब आदमी से जो काणा ही लेर दे, थोड़ा सस्ता दे दे भाई साहब, तो बान भाई देना पड़े। जदी बेटा तू रडवो ही फर्यो जब काणा ने बेच बेच, अरे जदी थारो ब्याव कोनी रे, नहीं अब तो कद का ढोल बाज जाता थारा। तू मत बात बात मार, तो यही एक आम दे दे ताल दे। ता फेर करके ल्याड़ी तू। एक दे दे रे यार। अरे बोंडर कशो करे तो यो हरामजादो, एक दे दे रे। हाँ, मथाणी भरियो करम फूटरो, पेट और दुखावलो कोई को बाल। पेट भी दुख सके, ठंडा चौराहे तो चल जाऊं तो मत चौको। चौराहे तो परार बड़। अरे फूटरो। अरे भाई गुलिया, आज की जीजी रो 13 ही बजगा दिखे छे। पर लेन तो मंजूस में मेल देला। ये हमा को करा काई यार। कूलर में मेल दिया तो मैं करम फूटा की जीजी रो खा पी नमेट देला। बोला चारा बलो को दिया जो काम भी सही गेलो। थोड़ो सो लेला फिर दंत्या सी आराम से खा। थोड़ा देख रहा थोड़ी से करम फूटा। लाल में पाटियो साफ करवा में 2 ही मिनट लगाओ। ना, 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 ना रे, ना रे, ना रे, चढ़े ना रे, ऐश करेंगे, खाएंगे, पिएंगे, मौज करेंगे, चढ़े ना रे। बाहर, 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 बाहर। ओ, थोरो करम फूटा थे पर बाहर ला रे, ओ, नारे दे रे, दोनी का दोनी। एक मारे काय करे तो थे? ओ, उपाधि, तू दाम तू दे रहे तो लुक में इतनी को। दाम दे रहे थे? हाँ, मारे बालू दे रहे तो दाम तू दे रहे थे। करम फूटा, दाम दे दे, लोग बाकी जगह तने या ला दी कई। परान पड़ रहा है, उठ हट सू। कोई ना मारेला वाड़ेला थे। देख, देख, तो तातो के रहा हो तू? अरे जद देखा जद थारी थन रो रहा है, जद मंडी का भाई ने की जीजी रो। मन ताई रो रहा हो तो। अरे फूटा, जद देखा जद तातो काम में रहते। ठीक है, मायने कुछ रहते थे। एक टाइम में कुत्ता। फोड़ दिया, दिखे तो भी बुलावणी भी। ये हांडी ने फोड़ दिया करम फूटा। यो पहले तो। मैं तो खाए कोन फड़ी, मैं तो बैठी ही छो जो फूट गया। बैठ ताई फूट के। देखा मारा बैठ जोर किया तो बाइस करी जो तू। सारा दिन डकैत खागा पूरी रोटियां ने छाछ ने राले। अरे फूफा जी, मैं खराब है की थी, फूट की थी तू। ए, फूफा जी, मैं खराब है की थी, फूट की थी, सुसु। फूफा जी, मार भी लॉलीपॉप लिए थी, मंदी। लॉलीपॉप, लॉलीपॉप तो दुखाओ मैं। मैं तब वो कहता साया की जीजी रो बंडी बस आए जो राणा लॉलीपॉप और दे और करम फूटा ने। फूफा जी, मैं भी भूखा था। कहता साया है जा, ताती होटल तो खा खाते करम फूटा, ठंडी रोटी पड़ी थी मुझे तो। और फिर ठंडी रोटी, हाथ में रोटी खाया कर। मैं तो वो गोपाल दादी तने, हाँ। ठीक है, कन्या दी में आया था, मैंने कन्या दी में आया था। हाँ, तो कन्या बोला जा, कन्या थोड़ी बुलाया जा जो थे दादी में बोले। मैं तो दी में, मैं कन्या, मैं कन्या ही था। हाँ, ते हड़केड़ा तो सारा देश को माल खा जाओ थे तो। डोड़ो से तो एक ओड़ी जार वो तारो गालो बेचन भागो। मैं कोन डालू तारो, मन तो रहा था तारो डालता। जोर आओ जे। लगा दे, लगा दे, थारो जोर में, थारो जोर काढू। खाओ जे तो कोन थार में जोर बीते। चल गाल दूला, मने बता। हरे तो मिलाणो था और कुत्ती कत्ती राखणी था। अतरो हरियो बलाड़ी था, अतरी कोटी राखणी था। ये तो मैं कना मन गमलो बता कि आधो गमलो हरिया तो और दो गमला कुत्ती का, ये बता मन। हाँ, आधो गमलो नहीं। फिर? आधा तो चन्यो कम है। हाँ। तो हरिया को। हाँ। और फुल बड़ेड़ो गमलो तारा को। तारा को है। और गाय, गाय ने डालनी तो पादी थोड़ी डालू। हाँ, गाय ने और खेड़ी ने यहाँ डाली है, थे मत खा दे जो चारा भी, जो चारा की तो ये शॉर्टेज आ रही है। करम फूटा हो। ठीक, ठीक, डाल रहे का पोपा रे तू थे। पापा रे के प्राण बड़ा। मैं बात डालू बोलो, राजू तो बोल दे। रूपा। हाँ, भूपति। बेटा काम करो। ओते। फुर्ती करो। बाय। फिर थोड़ा को तुम्हारे को एक सरप्राइज भी दूंगा शाम को। सही बता। सही भाई। ओते धन, बाय बाय। तुम्हारे लिए एक चीज लाया हूँ बहुत जोर की। ले दे दे तो पहली फिर। हाँ, हाँ, ऐसे थोड़ी दूंगा मैं। एक कहते देगा। तो पहले काम करो, फिर बाद में दूंगा, है? ठीक था। ठीक जाओ। अरे बात है, वो थोड़ी देर आराम कर ले रे गुल्लिया। ले दौड़ ला, जल्दी जल्दी घाल दे तारो, फिर अब तेल बता ला। अरे, ये तो इधर। खजानो, रूपा खजानो। अरे, बांध ये तो इधर है। अरे पागल, खजानो कोई नहीं, तो आम से। ला, एक मीन आम तो अपना तारा के मीन है। यार, रूपा में फिर और आम भरे आलांड। यार, इगन तो आम को पेड़ भी कोन लाग रियो, पर ये आम तिये लागी अंडे तारा के मीन है। मनिया लागे तो चारा का बच्चा सी है। अरे मनिया लाग रही तारा के अंदर ब्यागा आम है। अरे मैं भी तो ये कह रही छू। ला पर बेहतर बारह का औलाद। अंदर ही बैठ दो, अंदर ही। हाँ। कत्ता आम था बोलो तू? मैं 10 आम खाऊंगा। 10 तो आम ही तो तारा। तूने एक तारो, एक मारो, एक तारो। ये ले पत्थर ने। अब दो तारा आ गए। अब दो मत, दो मारा आम है था। अरे एक तने, एक तू था, एक मारो तो ये भी। हाँ। यार दो रख तो मीठा कोन की? अरे यार, कोना कुण लियायो ठाम? ले तो ने, अने तारा के मीने ब्यादा। हाँ। ओ चारो काई खाओ लगे, मारा बच्चा ने खागा। आ रह्यो छे, सेपट आ रह्यो छे। क्या बात है? अरे महादेव गोल्या, नींद कोनी री की जीजी रो मने लागे छे, आपां 16 आम लिया था। आठ पटवारी, आठ मैं। पण भारत जी को गेला मातो तो एक आम और लेगो। करम फूटो। हाँ, मने तो चार आम दाब दिया। अरे पण गोल्या, चार आम का एक गोबर दाब दिया, के बस चारो गाल में खंदाई छे, मैं कोई पाटियो साफ कर दिया, दिखे छे करम फूटा। बेटी का मरगा मरवा दियो। थारी बात जल्दी चाल गोल्या, कोड़ा जीम जाओ। हाँ, राम जी। मैं ल्याली किया करे तो थाके माँ के मरो। राम, मारे पूरा है, मन से करम फूटा, कोड़ा दे रहा था राम। फूफा जी, बगत तारा के मीने आम ब्यागा। हाँ। अरे महादेव गोल्या, मैं तो की जीजी रो, मन सूंघ तो आई छे भाई, सूंघ सूंघ करी पेट में लेला बाद में खाओ। करम फूटा उतार कोड़ा ला दे रहा। मन कहता तो बारता। अरे फूफा जी, अबार में और ढूंढूला तारा के अंदर, और आम मिल जावला, रो रे तू तो यार। और आम मिल जावला। अरे करम फूटा, मैं मेले तो लिया रंडे। तू ही मेले तो? हाँ। तू मेले तो? करम फूटा का कर रहा, बारा बारा कशा का बाल। सुने, फूफा जी। अरे महादेव। आम तो खागा, पर मारी आंगला के लाग रहे तो लताट ले तू। रपरार बाल की है रोज या बहुत लड़चो करम फूटा, ये खाओ देख थारी जाड़ आम। तूने आम तो मैं खागा, अब गुदली तू खा ले, ले पकड़, मैं तार पे गुदली भी राखी तू। पर बड़े पशु, बैर कबर का। अरे भगवान, ये आम पहली गेला में किन खायो? ये मारा आमन खागा रामजादा। I am sorry यार फूफा जी, मन थोड़ी पतो तो कि तू रहते थे। मैं तो दंड तारा के मीने आम ब्यादा, तो खादा वा। हाँ। बाला। काट रे बरा, आप काट रे, करम फूटा हो। अब यार तो कौन खादू, तू मैं काट दूंगा। ले टोक रख। कशिया का आम जान टायड़ा था चार पांच आम तो। चल जीभ कर रे, करम फूटा तू। कुण बताई रा बता रे। जो, दौड़ लो। मैं काई कोन करे, तू एक क्वेश्चन डोकरा, चारो खा जो। डोकरा मैं काई कोन करे रे यार, डोकरा काई देख के बात आ रही है, क्या दे रहे हो? ओ फूफा जी, फूफा जी, मारी बात सुन, मारी बात सुन, कहीं मारे लोग आम के ताटो। हाँ, मारूला करम फूटा, मैं यही थोड़ी बोल रहे। साला एक ही थैलो तो जीभ सु मैं यार, बिनो चखा चखा दो चार आम मिले। तो यार फूफा जी। पहले सोच लियो सो भाई की जीजी रहो। चोरी करेड़ो माल ज्यादा दर कोन चाले, करम फूटा खाओला। की खाई बार गुटा। चोरी की। मार डोकरा, मार डोकरा। अरे तो कुण क्यों तो खा बे यार? फूफा जी, मैं तो अंदर मन लाले लगी तो था, दादा। अरे राम जी। कशाक सोड़ा सोड़ा मर का कर रहा बार। मैं थकाया भी कर रहा करम फूटा हो। फूफा जी, थोड़ा आम कोन था, बिल्कुल थोड़ा थोड़ा आम था फूफा जी। एक भी आम तो कोन था। सड़्या सड़्या आम रहता तो देख खाता है को तो चाट का करम फूटा हो। चाट का? हाँ। फिर तो तोका था तो आम। डोकरा भैया काई माफ कर दे, मन माफ कर दे। फूफा जी, अला, अला बेरू जी।